साइड साइड चला ले ना हाथां नै, खड़ी हो के काम करेगी के? सारे काम पड़े हैं, 12 बजा दे टिकड़ियां नै, इब भूखे मरे जावां। तो माँ, झाड़ू तो काढ दूं। न्यू काढ्या करै, 1 घंटा हो गया तन्नै लागी नै। तो इब तक आज काम थोड़ी ना बढ़ागा, थमनै भी तो बेरा कि मेरी हालत किसी खराब हो रही है। क्यों, हालत नै के गोली लाग रही है? हमनै भी जामे थे बालक, म्हारै तो किमे कोनी होया। ये फंड करने छोड़ दे अर काम कर लिया कर साइड साइड। माँ, काम करण तो लाग रही, इसतै ज्यादा मेरे पै ना होता काम। क्यों कोनी होंदा? के बात हो रही है? तू खा के अर नहा के बेड पे पड़ी सो जा। पूरा दिन फुर्सत तो ना मिलती माँ, कित सो जाऊं हूँ, सारा दिन काम चालै है। मैं न्यू कहूं, एक तो मेरे स्यामी बोल्या ना करै, अर गलती नै गलती माननी सीख ले, हैं? आ भूखे नंगे घरां की खांदे पींदे घर में आगी, तन्नै जद बेरा पटै रै, जा अर ना दिहाड़ी आळा के सवेरे पहली काम करके टिप्पण लेके लिकड़ ले री बना तो। तन्नै इब महंगाई हो रही है, ज्यादा बात आवै है। माँ, इब बिना काम नै क्यों सुणाण लाग रहे हो? इब तो मन्नै कोई गलती भी ना करी, जो तम बोलण लाग रहे हो, न्यू तो कोना ले एक आधा काम में हाथ बंटवा दूं। अच्छा, मैं तेरे काम में हाथ बंटवाऊंगी? तू घणी लाट साहब की बेटी है, नौकराणी लियांदी तेरे बाप कै तै, जद तन्नै काम ए नी करणा था तो। थम ल्याए थे माँ नौकराणी। मैं न्यू कहूं, फालतू ना बोलै, मैं धर भी दूंगी, भूल जाऊंगी तू कसूली है। नौकराणी। झाड़ू की बात, मेरे पै झुक के झाड़ू कोना लिकड़ती, झाड़ू झाड़ू काढ लिया करो, बाकी काम तो मैं करने लाग रही हूँ। अच्छा, काम ए ना करणा था तो ब्याह क्यों करवाया था? बाबण बण जा रै, बैठी रहवै डेरे में, कुछ भी नहीं करणा था फिर। सारा दिन तो ना कहा करती माँ। बस। इब थमनै न्यू बेरा कि मेरे तै काम कोना होता, अर यो बालक होए पाछै सारे काम मन्नै ही करणे, मैं ही करूंगी। हाँ, तू करेगी और खिंडा देगी, क्या करेगी, कदे करया भी है काम ए, बिना कहे काम करेगी या? मतलब रह जा है। अच्छा, तन्नै कहो भी ना, तेरे लक्षण देखे जाओ। तो माँ, करण लाग रही काम, और क्यूकर करूं? काम करण आळे नै कोई कोनी कहवै। मेरी सुण ले बात, मेरा दिमाग कोनी हाल रहा, काम कोनी बणै ना। जदे कहूं हूं मैं, सारे काम पड़े रहे। पड़ोसियां का बहू देख ले, सारे काम करके डांगरां का, घर का अर खेत में जा ली, अर तू है सवेरे आळी बारी कोनी लिकड़ी है। इब भूखे मरेगी के, टिकड़ियां खातर और ल्यावां के? झाड़ू काढ दूं के माँ, रोटी भी बणा दूं, मेरे चार हाथ कोन्या, जो एक हाथ तो बाहर काम कर लेगा, एक भीतर। अरे बकवास है, तेरे तै तो अच्छी एक नौकरानी राख लेंदी, टाइम पर सारे काम करती। तो मैं नौकरानी तै कम भी कोना। रहण दे। नौकरानी काम करूं हूं मैं। बोलै घणी, एक तो बोले ना कर मेरे स्यामी, सारी दणी बारी काढ के और रोटी बणा दे। हाँ, तो मेरे पै इसा ए काम होगा माँ आराम तै। क्यों होगा? मेरे पै कोना बण्या जा तो। हाथ कोनी के पैर कोनी, या जबान चालै न्यू हाथ पैर भी चला लिया कर, क्यों बणेगा इसा काम ए? टाबर तू किमे ना दीदा कोन जा, माँ हमनै भी जामे थे, खेत में कमाया करदी अर चाकी तै न्यू पीस्या करदी। के काम सै? आजादी आ रही है थारे पै, आजादी। तो इब जिसा काम है वो करण लाग रही हूँ ना मैं, मना तो नहीं करती ना माँ। कर ले, कर ले, बोलो ना फालतू। बोलूं भी मैं हूँ फिर, जवाब दे दिए तो बोलणा हो गया। इतनी देर में तो तू झाड़ू भी काढ जाती, पर ना, सुणाण तै मतलब रह जा अगली नै। सुणै है के? हाँ, के हो गया? आ जा बाहर। खुशखबरी है के? के बात, नौकरी लागी? अरे नौकरी कोनी, सुनीता का छोरा है। अच्छा, हो लिया के बालक? मेरे तो देख दिमाग तै बात लिकड़ गई थी। वा काल होई तो थी बात। न्यू कहती आजकल में डेट तो बता रखी है डॉक्टर ने। के होया फिर? छोरा है। छोरा हो गया? ले चलो, पहली औलाद छोरा हो जाए ना, फिर भी टेंशन ही खत्म हो जाए। हूँ भी, उसकी सासू तो थोड़ा खारा स्वभाव की है, पहले कहा करती, अक मन्नै तो पहली औलाद पोता चाहिए। पर एक बात तो है शाणा, छोरा हो तो गया, खर्चा भी बढ़ गया। इब न्यू चूचक सर पै आ गया। रोया करती तन्नै, दो आने जोड़ ले, जोड़ ले मखा आगे। इब खड़े पां कित तै करेगा? किसी बात करण लाग रही है, मन्नै के कोशिश ना करी, करण तो लाग रहा, ना मिलती नौकरी, के करूं, बेरोजगारी इतनी है इस देश में। ओहो, अपणा घर तो संभल नहीं रहा, करै पूरा देश की बात। बेरोजगारी होगी देश में, दिहाड़ी मजदूरी दुनिया करै है, जब न्यू दिखै खर्चा आण आळा है सर पै, पर ना, नौकरी के भरोसे बैठ्या रह। इब्बे इतने माड़े दिन ना आए हैं, ठीक सै, दिहाड़ी ना करूं। ना क्यां नै, दिहाड़ी मजदूरी क्यां नै करै? अंबानी के खानदान तै है ना तू तो। एक काम कर, बढ़िया नौकरी बताऊं तन्नै, कटोरा ठा ले अर मंदिर आगे बैठ जा। इतना ए शौक सै ना, तू ले जा घर तै कटोरा और मांग लियो भीख। बेरा था मन्नै या बात तो, लुगाई की कमाई खा जाणा है तू। मैं न्यू कहूं घणी ना बोलै, खामखा ना पिटेगी सवेरे पहले। अच्छा, शुरुआत किसने करी? इसी दिन तो अपणे घर तै ल्यांदी। अच्छा, मेरे घर के देंगे तन्नै जब तू खागा? के बात, लंगड़ा लुल्ला सै? मैं तो कमा के ना खाया जाता। मैं तो दाऊं ठीक सै, तेरी जुबान ए घणी चालै है। मेरे थप्पड़ मारे किमे ना होवै, जब देखूंगी कित तै देगा तू छूछक। मैं ना लाऊं सहारा अर ना कहूं अपणे घर क्यां नै, कटीरी खा। मैं तो न्यू ए पाकूंगा, के कर लेगी? अरे लुगाई का तो भोग कोई मार दे। मैं न्यू कहूं दिमाग ना खराब करै, ना कुटे बहुत की देख लिए रे। हाँ, इन पर तो ना छो तारिए। समझ में ना आंदा किमे, अपणा मर्द आदमी साथ देणा चाहिए। अरे बेहुदी लुगाई किसी पल्ले पड़ी है। इसका के नंबर था? रामचंद्र का नंबर है, मन्ने लागे डिलीट हो गया। के देखा इस फोन में? मेरे कानी देख ले, मैं भी खड़ी हूँ। हाँ, तू बैठ जा फिर, खड़ी क्यां तै है, के चाहिए? कोनी बैठण का टेम मन्ने, 500-400 रुपये दे दे। के करे 500-400 का? हे भगवान है, फीम खाऊंगी, वा ल्याऊंगी, सूट सीमणे दे रखे है, वा ल्याऊंगी। अच्छा, अच्छा, ठीक सै, तो फिर कोई बात ना, दे दूंगा। एक सांझ की बाट देख ले, मैं जा हूँ बैंक में पैसे कढ़ा ल्याऊँ। वो टेलरनी का फोन आ लिया, न्यू बोली बे मैं फिर गाम जाऊंगी, सूट ले जा तेरे सीमे पड़े हैं। अरे तो फिर फोन आ लिया, खुदा का फोन आ लिया के? मैं मंदा बोलण लाग रहा हूँ, तू तेज बोलण लाग रही है, माड़ी ही मंदी बोल्या कर, समझ गई? तो ये आड़े गेड़े ना ल्या कर, एक बार कह दे मेरा हथेली पै धर दिया कर, मैं तो बोलूँ ए कोनी। क्यों? एकदम तो हथेली के ऊपर तो जी न्यू करे है मेरा, जणू थूक दूं। तानाशाह लाग रही है तू, कहते पैसे दे दूंगा तने। तानाशाही का के मतलब इसमें? तू ना देगा तो और कौन देगा? पीसे तो तेरे पै लूंगी। हाँ, तो मैं कौन सा नाटू हूँ पैसे देवण ने, लेकिन एक हिसाब से मांग्या जाया करे। मेरे पै ये गिरगिरी कोनी करी जांदी। तो गिरगिरी के होती है? आराम ते नहीं बोल सकती? ठाडू ठाडू बोले जा, कड़िया में ते लिकड़े जा, माड़ी मंदी बोल लिया करे। इब का रोड हल्का हो गया है, बालक हो लिया सै, उस बहू ने भी थोड़ा सुथरी तरिया बोल्या कर, आगी बात समझ में? क्यों सुथरी ढाल बोलण नै इब के हुआ, महारानी बन गई? क्यों बोलूं? एक तो घर का धंधा पीटूं, फिर उसका हजूर हिसाब करूं उसकी। अरे तो 1-1.5 महीना कर लेगी तो के बात होगी? इस बहू ने करना है, साबत उम्र करेगी रिया। क्यों रे, क्यां खातर रे? अरे तो जापे में पड़ी है तो तू ना करेगी तो कौन करेगी? जापे किसके कोनी होए, इसके के जोर होया है, सारी दुनिया जामे है। घणी मत बोले, फिर तू जामे थी, तू 2 महीने तू नहीं पड़ी रही थी? मेरी माँ ने और मेरी बाहण ने काम नहीं करा था? तू पाछले उघाड़ ना उघाड़, मेरे पै किमे कुहा लेगा। अर एक बात और सुन ले मेरी, उसके भाई धोरे फोन कर दे, घी पुचा देगा। क्यों, घी उसके घर तै आवैगा के? अरे म्हारे घर में वारिस जाम्या है तो घी हमने करणा पड़ेगा। ये बहू की खातर खर्चा हम ना करांगे तो और कौन करेगा? वे करें बेचारे। अच्छा, पाछले दिन भूल गया, मेरे बालक होया करदे, म्हारे घर तै घी आया करदा। तेरी माँ तो 2 किलो दिया करदी, न्यू कहंदी, खाणा हो तो खा ले, नहीं दे दे म्हारे उल्टा। बकवास मत करे, म्हारे करे नै खोवै मत ना। हमने तेरी खातर बहुत करया था, तू ना गुणस्थान माने तो हम के करां? अर रही बात तेरे घर क्यां की, जिसकी मर्जी जो अपने बालक ने देगा, तेरे घर क्यां ने तेरे ती जो दिया वो ले लिया हमने, लेकिन म्हारा फर्ज नहीं बनता है किसे तै किमे मांगण का। मांगण नै के हम भीख में मांगां हां? उनकी भी तो छोरी है, आपकी छोरी नै वे कोनी दे सकदे? किमे घी रे, किमे घाल के रे, उनका फर्ज कोनी बनदा? कटोरा लेकर चौक चौराहा के ऊपर भीख मांगण लाग जा, जब भर जाएगा तेरा। बेशर्म लुगाई, शरमा ले किमे। मन्नै को एक तो फालतू ना बोल्या करे, आगी समझ में तेरै? अर एक उसकी बेबे धोरे फोन कर दे, वा लेण के बखते तो आ जाएगी, भाई रे मेरी या टूम करा दे, भाई रे मेरा यो सूट पड़ा दे, इब काम करण नै मैं। क्यों, तू अपने भाई आगे गिरगिराई कोन्या खाया करे? अर उसका भाई कमावै सै, भतेरा पैसा ले रहा है, जो कहेगी अपनी बाहण नै दूंगा, तेरी क्यां तै खाल चढ़्या करे? तन्नै क्यां की कमी राख राखी है के? मेरे भाइयां की के रीस करेगा तू? हाँ, रहण दे, तमनै बाहण भाइयां नै मैं जाणू हूँ, जिसे हो तम। तू के जाणै, क्यों मेरा मुंह खुलवावण लाग रही है त्योहार के दिन? तेरा भाई वो सै किमे, किसे दिन का ना है, पी के दारू नालियां में पड़े जावै, 50,000 रुपये दे राखे, आज ती धड़ में धरे बैठा है, 5 पैसे भी उल्टे नहीं दे लिए उन्नै। हैं? सो किमे किसे दिन के तमे? कुछ नहीं कह देगा मन्नै, 100 बार मैं ओट लूं, जब मेरे भाई नै कुछ कह दिया ना, मेरे तै भुंडा नहीं होगा कोई भी। मेरी बाहण नै तू कहण लाग रही रे। है कुण जोगी वा, के है वा, तू बस मुंह वाली। बकवास करने की जरूरत नहीं है ना, रैपटा ऐसा मारूंगा, थोबड़ा घूम जाएगा। भाग जा वैसे अपने घर नै, कोई जरूरत ना है तेरी। आजा, इब गाम लिकड़ी बच्चा सुखी, इब तेरा क्यां नै जरूरत है, तेरा ढूंढ बस गया, तेरा पोता हो गया, छोरा नौकरी लाग गया, इब मेरी क्या जरूरत है? अरे हाथ जोड़ूं सूं, डट जा, माड़ी मंदी बोल लिया कर तू। मेरे कानां में तै क्यों लिकड़ै रे, मेरा किसे दिन माथा पाट जाएगा। क्यों बुढ़ापे में मेरा जीवन नै बर्बाद करण लाग रही है तू? तेरा क्यों पाट जाएगा? तू तो ताश खेल है, बैठक में तेरी रोटी आ जा, तेरा होका आ जा, माथा तो मेरा पाटेगा। सारा दिन तो काम करूं, वा खाट में घलगी, ना तेरी बेबे नै बुलांदा तू। अरे हैं? मैं नौकरानी बना दी। अरे निरभाग, नौकरानी कोन्या, कम तै कम इन दिनां तो थोड़ा काम कर ले, आराम मिल जाएगा इस बहू नै। तड़के उठ के इसनै सारा काम करना है। अर जे इस टाइम पे इसकै कोए हारी बीमारी रहेगी ना, साबत उम्र भुगतेगी, फेर कित जागी तू? तेरे तै पहले कही थी मन्नै, थोड़ा कर ले किमे चीकने का, जब तक तन्नै किमे जोड़या कोन्या, आज तेरी आंख पाटै सै। अर ल्याणिया मैं रहा, करणिया मैं रहा, खर्चा मैं करूंगा, तू क्यां तै रोया करे? खुआ खुआ के ना, अर सांडनी पका ल्यूं, मेरे सिर पर बिठा ल्यूं मंडासा मार के, फेर तो तै ठीक है। कुछ मत करे, हाँ? तू भी मत करे, फेर देखूंगा क्या होगा, फेर भी वो घर न्यू चलेगा। अरे नौकरानी ला लूंगा मैं, वा कर जाएगी 5-7 हजार रुपया में काम, तेरी जरूरत ना है तो फेर जा अपने घर ना, के करे? फालतू ना बोले, कोनी, बुला लूंगी मेरे भाई नै। तू तो हाथ जोड़ता फिरेगा, कहेगा छोड़ जा, हैं? ना लेके जा इसको। हाँ, बुला लिया, तेरा भाई कौन सा गाम पहलवान सै? तेरी बेबे नै बुला ले फोन करके। हाँ, बुला लूंगा मैं, अपने आप फोन कर लूंगा, जा। सांझ वाली रोटी नहीं मिलेंगी आज। हाँ, तू जा ना, मैं अपने आप कर दूंगा फोन। याद की देखी। वो चाला या तो भाई किसे नै किमे मानै कोन्या रही। अरे, एक जना नहीं सै के धरती के तख्ते पे? माँ नै या मानती ना, मेरी बाहण नै या मानती ना, ये बहू नै या मानती ना, मन्नै किमे जाणती कोन्या, या चाहवै के सै? किसे दिन लट्ठां तळै आई ना सै। हाँ, राम राम बेबे। बाबू, बाबू। अक्षय, हाँ भाई, आजा, बैठ जा। बैठ तो के जा, यो घर नै के करवा राख्या है? भाई, के हो गया? वो था के वो माँ नै रट लगा राखी है, बोला छूचक में गाड़ी दुआ दिए। गाड़ी कित तै दुआ दी, उनका सै ब्योंत? भाई, तेरी माँ है पागल। मैं तो इसनै चुप क्यूकर ओट भी रहा हूँ भाई। इन्नै तेरा और दिमाग खराब कर दिया इब। भाई, तू अपने काम धंधे में ध्यान दिया कर, उसमें मत ध्यान दिया कर। काम धंधे में क्यूकर ध्यान दे लूं बाबू? सवेरे बैठूं तो वाए बात, शाम नै बैठूं तो वाए बात। इसके चक्कर में पता रिश्तेदारी कोनी बिगाड़ी जा अपनी उनतै। भाई, इसकी बातां में तन्नै आण की बेटा कती जरूरत नहीं। जो भी किमे कहे, सिर हला कर बात सुण लिया और पाछै अपने काम पे ध्यान दे लिया कर। भौंक भांक कर अपने आप रह जाएगी। रहन दिए तो कोनी, मखा मान जा, मान जा, किमे ज्यादा कहण लग जाऊं तो चप्पल लेके गेल हो ले है। भाई, असल में काम करती बावली हो रही सै। इब इसनै दो कामां का हाथ लाणा पड़ रहा है, नहीं तो इसनै आदत तो सै कोन्या, सदा फकाड़ के सोई है। चार टाइम इसनै नाज तोड़या है और इसनै करया के है? आज थोड़ा काम करणा पड़ गया, ज्यां तै रोण लाग रही है। भाई, कोई बात ना, मन्नै तेरी बुआ धोरै फोन कर राख्या है, वा आ जाएगी, उसके पाछै वा अपने आप देख लेगी इसनै दाऊं। बुआ तै समझा दिए, के है, छोरा होण की इतनी खुशी कोनी, बस नू हो रहा है कि रपिया आ जा, परण तै किमे घणा छूचक में दे दे और मेरा भर जा घर का। भाई, इसनै करा राखी है मेरी कती बेइज्जती, लेकिन बेटा, जब इसनै तेरे रिश्तेदार जाणन लाग रहे, तू जाणन लाग रहा, भाई, कती छोड़ दे, गोला ही मन्या इसनै, अपने आप पाधरी हो जाएगी। किसे के लिए दिए तै कुछ नहीं होया करता, भगवान की दया तै म्हारा सब क्याहें की मौज सै बेटा। किसे के आगे किमे डिमांड करके छोटा होण की कती जरूरत नहीं सै। मैं कोनी मांगू किसे पै 1 रुपया ही बाबू, किमे देंगे वे दे देंगे, जितना उनका ब्योंत सै। फायदे में रहेगा बेटा। अरे मन्नै 32 साल हो लिए इसनै भुगतती नै, मैं जाणू सूं कैंसर की बीमारी का इलाज सै, लेकिन इसका इलाज नहीं सै कती। मन्नै ना बेरा बाबू इलाज कुकर होगा के नहीं होगा, बुआ तै कह या तू कर दे, पर इसका इलाज कर दे। अरे मेरा बेटा, कहण की जरूरत ना है, तू बस अपने काम धंधे पे ध्यान दे। असल में वा आवेगी, वा इन्नै अपने आप पाधरी बणा देगी। आज तो भाई कती देह टूटी पड़ी है जमा। लेट होण चालू ले। भाई ऐसे। अरे सुणा दे। क्या हाल चाल है? ठीक ठाक, मैं जाऊँ था इबे, एक प्रोग्राम में जाणा है। अच्छा। सुणा, कुकर आणा होया? घर पर सब बढ़िया? सब बढ़िया, तेरी सुणा। भाई यार, एक हेल्प चाहिए थी छोटी सी। तै भी इंग्लिश बोलण लग गया के? इंग्लिश कोनी भाई, थोड़ी मदद चाहिए थी, मान ले भाई, हिंदी बोल लें तेरे आगे। के बात होगी बता? भाई, के बताऊं, भाण के छूचक लेके जाणा है। अच्छा। रुपये की दिक्कत सी चल रही है, 2-1 लाख रुपया जुगाड़ करना है। 2 लाख? भाई, ये तो बहुत घणे हो गए, इतने तो ना बणे। यस भाई, करने पड़ेंगे ये तो। मैं तेरे ते उम्मीद लगा आया हूँ, तू ये दे सके है। भाई, तन्नै सारी बातां का बेरा यार, मन्नै कॉलेज में फीस जमा करवाणी, और तन्नै बेरा इस उम्र में यार और भी खर्चे बहुत घणे हो जाए हैं, इतने इतने रुपये किस तरह करूँगा मैं? देख ले यार, बण जाए तो, क्यों मैनू है, और तो किस पर मांगू मैं? यार, 2 लाख रुपये बहुत घणे हो जाए कपिल, तन्नै बेरा इस बात का। किमे थोड़े बहुत तो कर, फिर मैं किते और तो करूँगा जुगाड़। चल नू, मैं 40-50 हजार का जुगाड़ तो करूँगा यार तेरा। लाख एक तो कर दे यार, 40-50 में तो क्या होगा? भाई, मन्नै लाख एक का तो कर दे। मेरी बात सुन भाई, मन्नै कॉलेज की फीस भरनी यार, 20,000 रुपये, मन्नै उड़ै का भी जुगाड़ करना पड़ेगा। पर नू हाँ भाई, तो इतनी कहूँ हूँ, तेरा 50 एक हजार रुपया जोटा जरूर मारूंगा यार, इतने बनेंगे, तन्नै बेरा है। देख ले यार, किमे थोड़े बहुत ऊपर। और ऊपर नीचे हो गए, वहाँ बता दूंगा तेरे ते। ठीक सै भाई, सामने कर रही है। कोई दिक्कत कोनी। खाता में गेर दी मेरे। ठीक सै। अड्डा कन जाके? हाँ, आ जा। चल, छोड़ दी, मैं जांदा। ले बुआ, आ गया घर। अरे, आ तो गया। ले मन्नै बैग दे दे। नू बेरा ना घाम कितना और लाग रहा सै। देख ले तेरी माँ नै, जब गेट पे भी आई हो तो बेरा सै कि नणद बाई आण लाग रही सै, खप्पर भरणी सै असली। दादी बणी बैठी सै घर में। आ जा। देख क्यूकर दांतरे पाड़ण लाग रही सै, आ गई। परे नै मर। मेरे में बास आवे। बास आण की ये बात। अरे तेरा नू बेरा सै, अक मैं आण लाग रही हूँ, गेट पे खड़ी भी ना पाई तू। भाण भाई बस शुरू होए रहे हैं। बात ना बेबे, तू नू बता, अनिल जी कोनी आए के? रहण दे भाई, तन्नै बेरा तो सही, बैठण की भी मन्ना कही है, माँ बैठ जाएगी। जा, बैठ जा। थकी हारी आऊं सूं, चाह पाणी बैठ जा, मैं ना। इसका तो और छिड़ जाएगी या नहीं, मन्ना छिड़ जाएगी। हाँ, छिड़न नै तो तू बुलावे सै, तू काम में इसे क्यों करे, मैं छिड़ती आऊं। ले, इसे के बुला ली ले, मन्नै तो जमा रंग चायां तै बुलाई है। रंग चायां तै? बेरा ना कौन सी घड़ी सोली थी, अक मूधी मरी थी तेरी, जब तन्नै मैं फोन करया अर जब बुलाई सूं। हद होगी भाई, नणदां का तो यो संकट है, बुला ल्यो तो रूस जा, ना बुला ल्यो तो रूस जा। बता मन्नै के कमी कर दी? कमी? अरे के के कमी गिणवाऊं तेरी, हैं? बालक होए पाछै तू मन्नै बुलावै है, नू बता दे तू, या कमी कोन्या? कोई बात ना बेबे, के बात होगी? एकली काम धाम लागी रहे, न्यू करके थोड़ा है इसने वारी फोन करे। भाई। ना बाकी तेरी बड़ाई बहुत करया करे। राण दे तू, तू तो कद्दे तै इसका गुलाम सै, ठीक? मेरी बड़ाई करे सै, नू बता दे, काम के मैं ना करवा दूं आए पाछै, या एकली दुखी होई रही। बात तेरी भी ठीक, अर तेरी भी के, तेरी ये बात ठीक सै बेबे। डट जा तू, बातां ना उलझावै बिना तली के लोटे तू। तेरी या भाण सूं सगी, सारा बेरा मन्नै तू किस बड़ बोले जाया करे। पुष्पा, बात तो फिर भी हो जाएंगी, मन्नै न्यू बता, चाह बणाऊं कि ठंडा मंगाऊं? ले। ठंडा मंगा ले। फिर लिया ना जाके ना, तू क्यां तै बैठा है? और तो ले आके फ्रिज में टेक रखा है। हाँ, तो कद्दे तै ऑर्डर चलाणे आए, इसने तो ऑर्डर चलाए सदाए। ना, फिर न्यू बता, इब मैं दुकान पर जाऊंगी, इसमें थारे घर की बेइज्जती है। अरे थमनै नू बेरा था मैं आणे लाग रही, तो ठंडा पहला ही मंगा के क्यों ना धरया थमनै? ल्याके टेक रखा है, फ्रिज में धरया सै। हाँ, तो इसते क्यों ना बताई? या रागड़ बनाण लाग रही सारी बातां का। बेरा है इसने बात मारे सै, तन्नै बेरा कोन्या, बातां नै घुमाण की इसकी आदत सै, काम करण तै बचती। एक ही तो कद्दे तै आदत सै, सब क्यां नै उलझा देगी अर फिर मेरे धोरै कर देगी फोन, अक बुला लूं ननद बाई नै, आड़ै आकर सुलझा देगी। तो और ननद तो काम करण की हो, सुलझाण की हो है, बुला ली ठीक सै। ओ दादी, मैं काम कोनी करण आ रही, ठीक? काम करण के टाइम पे बुलाओ तो करूँ है, नहीं तो बैठ के गचड़ गचड़ खा के जाऊंगी, जो तन्नै गूंद घाल रखा होगा। तू खा लिए, तू खाण जोगी हो, पर ऊंची ना बोले, छोरा सो है, चमक जाएगा। देख ले। हाँ? जा लिया। ले, मैं ल्याऊं ठंडा घाल के थारे खातर। तू चुप रहिए माड़ा। हाँ, मैं तो चुप हूँ। हाँ। अरे भाई, देख ले। या नू चुप करा दे तन्नै, कद्दे तै बैड़ी सै या। तो फिर ये मन्नै के जरूरत है डरण की, ये बेबे तू आ तो गई, देख कितनी बात बणा हो इसने, सब कहेगा बेरा धरती के तले ती का जाणै सै या, या नू भी जाणै है, म्हारे घर में ओबरी में मूसी कितनी सै। अर देख, नू कहे, मन्नै बेरा कोन्या ठंडा कित धरया है। इसने सुथरी तरियां ले दिया आज तो धार पे। मैं नू कहूँ, तू ये ना बात के लपोसे ना तारे, तू अपनी लुगाई तै कह सका था, टाइम से रहते पहला इसने बुला ले, ये चुगली फेर ला ली, वो गिलास कड़े धरे हैं? गिलास मेरी गोज में है, आजा दूंगा, आजा, ले जा। देख लिया। गिलास कड़े पाया करे रसोई में, किवाड़ पाछे खड़ी म्हारी बात सुणे थी। बातां ना मत ढके तू, तू तो दाब रख्या सै कती, ठीक है। अरे माँ बाप ने देख ले अपने के होया करते हैं। अच्छा। अरे मेरा अपना बाप कदे नहीं दब्या माँ तै। हाँ। और तू लुगाई क्यां कै नू दबता हांडै है, या जो कह दे उड़ै मूतै है तू तै। बिस्कुट? हाँ, इब ले बिस्कुट तेरी खातर, मन्नै बेरा गुड्डे के अच्छे लागे हैं, इब ले। डट जा तू कमीण, डट जा। बड्डा भलाए सै, पर घुमा दूंगी तन्नै। कुणबे का नाश ठा रख्या तन्नै, ये रांड का गुलाम बन रहा। सुनीता। राम राम बुआ। ए राम राम, ए ठीक सै? हाँ, जमा ठीक हूँ। ले और आन दे भाई ने मेरे ती। घणी देर ना बैठी रहा कर तू। ना बुआ, बस इधर बैठी थी। ले, ले, सो गया के यो? और सोया है। सो गया, तन्नै सुआए दे है। उरे ना, थोड़ी। हाँ, के खाया पिया, नू बता। बुआ, जो माँ बना के दिया करे अपन, बस वो है। आए, तेरी माँ नै लखण भी सै, मन्नै बेरा सा ना, बनाती होगी घी, थोड़ा हा गेरती होगी, हलवा बनाऊं मैं, थोड़ा बत्ती हलवा अपने में गेर के खा जाती होगी, इसी ऐ सा लपरदूती। ना बुआ, उसनै इतना तो ज्ञान सै, बहू नै जापे में के दिया ए करे। बस मन्नै सारा बेरा सै, तू के ज्ञान के घंटे जो मेरे आगे बांधन लाग रही सै ना, सारा ज्ञान मन्नै बेरा सै उसका, ठीक? ए बुआ, इब थम आ गए ना, इब थम संभाल लियो सारा काम। अरे मैं नू कहूँ जापे की दे, जे जापे में बिगड़ गई ना, फिर सुधरया नहीं करती, फिर आगले जापे में सुधरेगी, समझी? जा म्हारे पूछू, तू खाण पीण में अपना ध्यान दे सै अक ना देती। अरे वो बात सै, चल तू तो जापे में लोटी रह, तेरी सासू कितना के कर दे तेरे ती, घी कितना घाल दिया। बुआ, इस बात का तो ना बेरा, पर माँ नू कहवै थी कि 10-15 किलो घी मंगवाऊंगी। मंगवाऊंगी? उसने बेहूदी ने नू ना बेरा के, अरे नू बेरा है, अक भाई बालक होतू है, उसतै पहला उसने घी ल्या के धर लेना चाहिए। क्यों बालक होते तो खवाण प्याण लाग जाया करे, जब तो देही में लागेगा वो। बुआ, थम पूछ लियो माँ ने कितना घी जोड़ा है और कितना ना जोड़ा है। और रही दूसरी बात खुआण प्याण की, तो तू ध्यान रख लिए, इब आ गई, मन्ने तो कोई टेंशन ही कोनी आई बे। ए, मैं तो इन्हें नू रोऊं सूं, इसने पहला फोन क्यों ना करया मेरे तै? अर नू बेरा था भी कदे भी बालक हो जाएगा, अर उसतै पहला इसने मैं बुला लेनी चाहिए थी। पर ना, असली है ना, कती नू धन के मारे मरी जा, कदे उसने बुला ल्यूं अर मन्ने कुछ देणा पड़ जा। क्यों बुआ, म्हारे के दो तीन छोरी हैं बता, थामे हो लेण देण, थारे गैल ना करांगी तो और किस गैल करांगी बताओ? ए जब तो कहूँ मैं सूं लेण देण ना, राखण ना, घर में बुलाण ना, फिर भी क्यों ना बुलाती मन्ने टाइम पे? मन्ने तो बुआ कह दी थी माँ ने, अक माँ बुला लो बुआ ने इब्बे, तो नू बोली बुआ ने तो टेम कोना, वा तो टेम की टेम आओगी। ले, देख्या, बहाने तो तू कती दिमाग में बैठा रखे सै, अर कोई बूझ जा तो नू बता दूंगी अक वा कोन्या आ सकती। अरे मन्ने के सै, हैं? घर बार में मेरे तो ठाली सूं, आपने बुला ले, तेरा सबके में जापा तो मैं ही काढ जाऊं तेरा, बढ़िया सुथरी ढाला खवा प्या कै ने। इब काढ जाइयो जापा। ए बस, के बताऊं तने, तू नू देख, मन्ने भी तो नू बेरा सै अक मेरे भतीजे का बालक होगा, मेरे भीतर में कितनी खुशी हो, पर सारे अरमानां पे इसने पाणी फेर के धर दिया। ए बुआ, इतना ना सोच्या करते, और थमने तो बेरा है माँ का सुभाव का, किमे बोलती किमे बोल जाया करे, कोई बात ना, छोड़ो। सारा बेरा सै मन्ने, वा तने की ढाल राखै सै, ठीक, तू कितनी लकोए जा, पर इब मैं आ गई हूँ, तने क्यां ए चीज की भी कमी ना रहण दूँ, ठीक। इब वो मूंग की दाल बना दूंगी तेरे ती, उसमें ना हल्का सा टुकड़ा रोटी का भेर कै ना, जब वो खवा दूंगी तने। घणी रोटी ना खाइए ना, सेध जाएंगी तने, भाई ना सेध देंगी, क्यों दूध तेरा पियो है ना। तो रोटी तो माँ देती ए कोना, बस हलवा बना के दिया कर हमने। ए, कोई बात ना, इब तो कई दिन हो गए, इब तो थोड़ा हल्का फुल्का टुकड़ा गेर दे दाल में भिगो के न, खा लेगी, थोड़ी जान भी तो घल्ले। हाँ, घणी एकदम ना खाया कर। अरे इतनी देर ना बैठी रहा कर, कड़ में दर्द हो जाएगा, लोट जा इब। ना बुआ, बस लोटू ही थी, इतनी देर में थम आगे। ले, इब तो चाय पानी बन गई के? अरे मैं तो अपने आप पी लूंगी चाय पानी, ठंडा मंगाण की कहती, वो ठंडा भी देखूंगी सवाल है। बस, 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 बस। लोट जा। आ टाइम तै उठ कर नहा लिया कर। भाई ने तो मैं ही बाप नवा दिया करूंगी। देख, नासती भी कती बिठाए रखी सै, नवाती ने ठाऊंगी इसने। अच्छा के? ठीक है बुआ। ठीक सै, कर ले आराम तू। मैं ही बना कर ना हल्का सा फुल्का और मूंग की दाल बना कर रोटी ले आऊं सूं गेर कर ना उसमें। ठीक है बुआ। ए लिकड़िया बाहर ना, 1 घंटा हो गया। आ जाएगी जब, तैयार होने लाग रही सै। हो ली के तैयार? हाँ। मैं न्यू कहूँ थी, या गूठी और या चैन इस तेरी बुआ ने दे दे चूची दुआई। बुआ, थम मेरे क्यों ऊपर तरवा सको हो? मेरे धोरै दो ही टूम हो और कोन्या। फिर मन्ने कौन सा कही है तेरी तरवा के दे? माँ कहण लाग रही थी। मैंने तो भाभी तै कही थी, अगर मन्ने चाहिए है। माँ और टूम बनवा दे, फिर इनने तो आंख लाग रही थी थमने। अच्छा, ये किसने करवाई थी? ये के तेरे बाप के तो ले आई थी, ये भी तो म्हारी है। तो माँ बाप के तो ना ले आई थी, तो आड़े तो चढ़ाई गई है। चढ़ाई थी ना, तो म्हारी हम ले भी सकां हाँ, या तो पहली सोचनी थी। तो कौन सा मतलब हो गया? थम के चाह रही हो दोनों सासू बहू? तो थारा ही होया होगा ना, तो थम बनवा के भी तो दे सको हो। फिर पोता होया है तो जदे कहूँ हूँ, मन्ने कदे पहली कोनी कही, कोनी पुष्पा? मेरे नू समझ में ना आती, थम सासू बहू रोला क्यां ती करो, और वो भी टूमां पे, के दिखाणा चाहो थम इब, हैं? अरे सारा काम मन्ने करया थारा जापे का, के सोच रही हो दोनों जणी? आई न नुआ पहले माँ दे आड़ तै, कुछ ना कुछ तो मैं लेकर जाऊंगी। अर तेरे ते कही थी मन्ने, इब तू इस धोरै ले, अक तू गड़वा, वो थारा काम है, मेरा कोन्या। पुष्पा, तू चिंता ना करे, ये अपनी ये टूम है, मैं दुआऊंगी, तन्ने सोच करण की कोई जरूरत कोनी, ना लड़न की जरूरत। तो ये टूम मैं ना दूं ना माँ, अगर बुआ तै टूम देणी ना तो और बनवा दो, थारा किमे लागता कोन्या के? एक तो तू घणी ना बोले, बोल वाली ये टूम तो ये दो टूम है माँ। तू या तो पहली सोचनी थी, तेरे बाप का तो करवा के ल्यावै रे। एक तिगना पैर के आगी, न्यू कोन बेरा था अक वाणे ठाणे भी होवेंगे, और टूमां की जरूरत भी पड़ेगी। ननद कोनी थी तो फूफस तो सै, सासू तो है। ये लोग तो सासुआं की गूठी, बाले, चैन, वे भी करवावे हैं, और तेरे पे ये म्हारी घाल्योड़ी है, ये मांगे तो ये नाटै है। जे किमे कह ले माँ, ये दो टूम बच रही मेरे धोरै, मैं ना दूं, बस साफ सीधी बात है। भाभी, तेरा तो हर बार का काम सै, हैं? अरे ब्याह होया जब भी किमे ना दिया, अरे इब जापे का काम सै, इब भी तन्ने किमे ना दिया। अरे मैं सासरे में के मुंह दिखाऊंगी? अक देख ले, इतने दिन डटे ही, अर के लेके आई, किमे भी ना। फिर जद भी आगे तक किमे कोन ल्याई तेरा नाम का, इब भी इसने किमे कोनी मंगाया। तेरा भाई ने तो ब्याह में भी कसर कोन छोड़ी थी, सब किमे लेके गई थी। तो भाई ने ना इसका रोप दिया सब किमे, ठीक भाण ना दिखी उसने, और ना तन्ने कदे आगा लिया इस बात में। तू चिंता ना कर, ले काढ दे। माँ के करण लाग? मैं नू कहूँ काढ दे, मेरे पर लिकड़ गई, ले आ और खोल के दे। तेरी कोन चाल है? माँ, टूम तो एक ही होगी, तो दोनों थोड़ी ना। ये और बन जाएंगी जब, नू तो देख लेना, मन्ने भी तो जाणा सै आगे। और के मुंह दिखाऊंगी? तेरी ये बड़ाई करेगी, मेरे भतीजा की बहू ने दो टूम दी सोने की। वो के दिखा सै? बोर बड़ाई तो थारी होगी। और तिगने तो जो से बेरा नी किसे के आवेंगे, किसे के तू बांधेगी, बेरा है हमने। ले, इब राजी हो के जाइए, हैं? कती राजी भाभी। हाँ, हाँ। खुश रहा कर, देख कुकर उदास हो रही है। नू उदास रहोगे तो इस पर क्या असर पड़ेगा बालक पे? मन्ने एक बात बताओ, जो मेरी दो टूम थी, वे दोनों की दोनों तरवा ली, माँ ने शर्म ना आई? तू उस बात ने ले बैठी है, टूम की क्यों चिंता करने लग रही है? टूम तो मैं बनवा दूंगा तेरी पाछे। तो फिर इब्बे बनवा देते थारी बुआ की टूम है, मेरी चैन गुट्ठी तरवानी जरूरी थी के? इब्बे बनवांदा ना तो उसमें टाइम लग जांदा है। मैं सोचा एक बार यो प्रोग्राम हो जाए, उसके बाद बनवा दूंगा तेरी। कितना टाइम ना लागे, जब तमने नू बेरा है अक छोरी छापरी आओगी, उस तै टूम भी देणी होया करे, तो पहली बनवा भी सको हो और बना के रखे भी। हाँ, वह नू कोना कि टाइम टू टाइम बनवाओ, जब बे बनाएंगी टूम में। बनी बनाई इनका पसंद आओ है, पाछे नू कहंदी अब भुंडी है या इसी है। तो ईब तो नार विचार ना काढ़या, जिसी भी चैन थी, जिसी भी गुट्ठी थी, गद्दे सी लेके बैठ गई। ये बुआ तो मैं के कहूँ, बुआ तो लड़ू के इस बात के ऊपर? पता बुआ की गलती कोना इसमें, सारी गलती तो मेरी है ना, जो गरीब घर में मैंने जन्म ले लिया और अमीर घर में मैं ब्याह के आ गई। मेरी कोई औकात कोना इस घर में रहने की। तू इन बातां ने क्यों सोचण लग रही है? मन्ने तेरे तै आज तक या बात कही है, तेरे तै तो माँ तो कह दे ना, कोई कसर ना छोड़ती माँ। माँ का तने बेरा कोनी के किसा दिमाग की है, हम देखण लग रहे बचपन तै। माँ क्या तो इब तक तने सीख जाना चाहिए था, कै महीने हो लिए ब्याह ने। हाँ, जो मुंह में आओ वो ही बक दो बस। पर आदमी ने कदे कदे ना सही भी सोच लेना चाहिए, नू कोना कि सारी हाण पाछा लाग्या रहा उसके। फंस तो मैं गया थारे बीच में, तेरी सुणूं किन की सुणूं, आ काम पर ध्यान दूं, नू बता ना तू मन्ने। तो मन्ने के कह दी? इसी गलत बात तो कही कोना जो थमने इब छो आण लाग रहा है। अरे रही बात थारा आगे कहण की, तो थारा आगे ना कहूंगी तो किस आगे जाके कहूं मैं? अरे कह सके तू, मेरी कानी भी तो देख, कितना खर्चा लग गया, इब घर में खर्चा लग गया, बाकी बुआ जाओगी उस तै भी देऊंगा किमे ना किमे, इब टूम बनवा दूं, सारे काम कुकर कर दूं मैं? तो मन्ने तो ना कही मेरी टूम बनवा के दो, सही है, उतार ली तो उतार ली। ठीक है, इब तू लड़े मन्ने बाहर ना, बुआ सुनती पावगी, सोचेंगे लड़न लाग रहे छोटी छोटी बात के ऊपर। मैं तो कुछ ना कहती, कर लियो अपना काम, आगे तो टाल कर दूंगी बोलण की, किसी ना किमे कह लियो बस। के देखे भाभी, देखण की चीज हो है ना, उनने देखा करें, ठीक? ये संदूक में तो और भरी पड़ी हो तो और ठा ल्यावे। अरे यो गंद काढ़ काढ़ के धर दिया तनाड़ा है। किसी बात करो, संदूक की ना है ये, ये तो ईब का चलत की लाई हूँ सारी। कौन सी चलत की है, हैं? अरे जी, आप भी तो सुथरी बांध रही है, एक आधी इसी लियावर। तो रही रे, इनमें के कमी है? कमी, कमी अच्छी के है इनमें? ये चार डोबरे धर दिए, हैं? ये आठ सत तिल धर दी, हम कड़े जाएंगे? पुष्पा, तिल तो देखी जावां पूर पड़े हैं, वो बासण भी देख ले, वो भी कट्ठे कोन ल्याए तो दुकान पर तै, छठी पर तै, जागरण में तै आएड़े होया करें ना, वह हैं। ये भी देख ले, निशान और छपरे हैं, ठीक? इनके होंगे कासण, कदे रल मिल जा, जा मारे ये इकट्ठे कर कर, चुग चुग कर न जब इकट्ठे कर रखे से। इन पर नाम पढ़ के देख लिए, किसे किसे के पावेंगे। हाँ, पावेंगे, वो तो दिखा है। किसी बात करो मौसी, हम भला नू बर्तन चुग के थोड़ी ल्यावांगे। मानू हूँ, म्हारा ब्योंत थोड़ा कमजोर है, पर अपना ब्योंत का हिसाब तो हमने करया है, अर मन तै करया है। मन तो थारा पढ़या गया, भीतर ती आक नणद ती कितना दे सको हो, तेरी तो भाण सै, हैं? अरे भाण ती तो भाई बहुत दिया करे ना, नुआ तो तने ब्याह में तंगड़ाड़ दी, अर नुआ भी पीलिया देवन का काम आया, जब यो कर दिया। ये देख, सोन सामन की चीज होया करे कुजड़ी, इसके ऊपर छोटा लोटा भी होया करे, वो भी कोन्या, मेरे ख्याल में बेच आई उसने तो या। सामान की टाल कर देंदे, आड़े गाम में म्हारी इज्जत सै, क्यों बेइज्जती करा दी? लुगाई देखण आऊंगी तो के देखेंगी? जितना ब्योंत था ना जी, उस तो ऊपर कर रखा है। ना कभी कर देंगे इसी। जबान रहन दे। कद करेगा? दो पानी जाली उन्हें मना करया तने। झोली पसार के बैठ जाओ। अरे असल में तो पुष्पा, माँ बाप दिया करें, भाई भाभी तो नुए करया करें, ये तो इन नहीं होए घणा लागे सै, हैं? म्हारे तै ले जांदे किमे, थारा ना रह रहा था तो। फिर रुपये ना तो बता दो है, हम दे दें, कम से कम गांव में तो इज्जत रह जाए। डट जा, ए बाणे, डट जा एक बे। और तू इसा कितना क ले रही है, कितना क ले रही है जो बांटती हांडण लाग रही है? अरे इतना सै, अरे तो भीख मांगती क्या तो हांडण लाग रही है? बालक सै ये तेरे, बालक ती किमे न किमे देते अच्छे लागे रे बड़े बुजुर्ग। और तू देख इनके आगे क्यूकर री री करण लाग रही सै। स्याणा वाणे ठाण्या बतो होया एक रह दिख। मेरे आगे ती कितना ठीक सै। मौसा। इन बालकां के आगे आज तने मेरी नाक कटा दी। क्यों लड़ाई झगड़ा करो? गलती तो म्हारी है, म्हारे पर ना हो पाया। बेटी, गलती थारी कोन्या है, और तुम क्या करोगे? थारा जितना ब्योंत था, उसते ही फालतू तुम करण लाग रहे। इब इसका ना ए भरे, तो मैं क्या करूँ? आंधा कुआ सै बेटी, चाहे तुम अपनी जान भी दे दोगे ना इसके आगे प्लेट में धर के, जब भी इसका रसाई कोन्या आवे। भाई। निर्भाग किते की। तू तो बतेरा तू तो बोले मत। भाई, डट जा, किमे सुण्या भी करे। ऊं तो भतेरा ब्योंत सै, पर भाण के नाम का ब्योंत कोन्या, धरती में टकी गया इनके। नीत तो कोनी देण की। मैं न्यू कहूं, तू बोलै मन्नै, अर तू क्या खातर बुलाई थी इस घर में मन्नै? सिर्फ न्यू बुलाई थी, कोई बात ना, स्याणी समझदार सै, पढ़ी लिखी सै, लेकिन तेरी भी सोच तेरी चप्पलां में सै कती। दूसरे के खाए नै कती चलाओगे तम, अपने हाथां के अपणे नौवां ए कमाई चालै रे, के कमी मन्नै राख दी अर के कमी वो बटेऊ राखै? भाई, एक आधा बाणा ठाणा होया करै, उस पर ना बोलांगे तो ये तो न्यू ए धरती में टिके रहेंगे। ए बेबे, कुछ ना बाणा ठाणा, तन्नै यो बेईमाना दिखा के वो बटेऊ उस अनिल के नाम के ऊपर भी लांछन लवा दिया। अर मैं ये तो जोड़ूं हूँ हाथ, बेशक अपणे घरां चाली जा, नहीं है जरूरत, जितना मेरे पे होगा उतना मैं तन्नै देण लाग रहा। के कहण लाग रहा छोरी नै? घणी मत बोलै, चुप हो जा। आज अर पाछै तेरे हलक में तै आवाज नहीं लिकड़ेगी, इब यो घर मेरे हिसाब तै चलेगा। देख लिया भतेरा तेरे हाथ में जिम्मा दे के, तू तो नास की टाटी है कती। काल ये बालक किमे कर जाएंगे, तू इन्हें इतना तंग करण लाग रही, कौन जिम्मेदार होगा? बेटी है, कती दुखी होण की जरूरत नहीं सै। तुमने जो कुछ कर दिया, बहुत कर दिया सै। मौसा, आगे जो ही ब्योंत होगा, इनकी नौकरी मिल जाएगी, हम देणदार हाँ, पर इब तो न्यू देख लियो नै, हाथ उधारे लेके ल्याए हैं ये भी हम। ना, ठीक सै बेटी, कती दुखी मत हो, मैं बैठा हूँ, जिसकी जो भी तुमने उधारी ले राखी है, वो सारा मैं अपने आप तार दूंगा। थारे ती किमे देण तै अच्छे लाग्गां बेटा, लेण तै थोड़ी। बोल बाली, सामान ठा अर भीतर धर ले। ठीक सै, धर लेंगे सामान नै। अर तू चल भाई, आजा बेटा। ठीक है, धरवा ले इन्हें भीतर में। खामखा कोई गाम गुम की देखण आओगी, बेइज्जती होणी सै। और चल।